नाज़रीन, सिंध में डंडन ऐं ढोरनि ते कब्ज़नि में मुहाणनि जे हक़नि ते धाड़नि ख़िलाफ़ मुहाणनि जी तनज़ीम पाकिस्तान फिशर फ़ौज फ़ोम जे सॾ ते एहतिजाजी मार्च कयो वियो। तनज़ीम जे सरबराह मेहरान अली शाह, यासीन शाह ऐं ॿियनि जी अॻुवाणी में सवें माण्हुनि DCO चौक खां ऐवान सहाफ़त बदीन ताईं एहतिजाजी मार्च कयो। उन मौक़े ते मेहरान शाह, यासीन शाह ऐं ॿियनि जो चवणु हो त बदीन ज़िले जे केतिरनि ई डंडनि तोड़े ढोरनि ते वॾेरनि कब्ज़ा करे वरिता आहिनि, जंहिं सबबि हज़ारे मुहाणनि जो रोज़गार ठप थी वियो आहे। मेहरान शाह चयो त मिठे पाणी जो छोड़ बंदि थियण सबबि हज़ारे एकड़ ज़मीन समुंड पाए वियो आहे, जॾहिं त लखें मुहाणा पीअण जे साफ़ पाणी लाइ पिणु परेशान आहिनि। मेहरान शाह मूजिबि समुंड में मछी मारण लाइ वेंदड़ मुहाणनि खे पाड़ेसरी मुल्क भारत गिरफ़्तार करे जेलनि में बंदि करे छॾे थो। सवें मुहाणा अॼु बि भारतीय जेलनि में सड़ी रहिया आहिनि, पर पाकिस्तानी हुकूमत मुहाणनि जी आज़ादी तोड़े गैर क़ानूनी गिरफ़्तारी ख़िलाफ़ भारतीय इख़्तियारनि सां ॻाल्हाइण बेपसंदि नथी करे। उहो मुहाणनि सां तारीख़ जो बदतरीन ज़ुल्म आहे। फिशर फ़ौज फ़ोम मुतालबो कयो आहे त बदीन समेत सिंध जे डंडनि ढोरनि ते कब्ज़ा ख़तमु कराए मुहाणनि जे रोज़गार में पैदा कयल रंडकूं ख़तमु कयूं वञनि ऐं भारतीय जेलनि में क़ैद मुहाणनि जी आज़ादी लाइ फ़ौरी तौरु क़दम खंया वञनि। ॿी सूरत में एहतिजाजी तहरीक शुरू कई वेंदी।